लोनाच्या जन्मदिसा निमतान 9 ऑगस्टाक मडगांवां रवींद्र भवनात लोनाची संगीत कार्यावळ जाली। लोकांनी कार्यावळीक गर्दी केल्ली। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। अशें म्हणटा की गोंय महाराष्ट्र व गोंयच्या गळ्यांसून गाता। आज तुम्ही पळयला आसतले की गोंयचे कलाकार महाराष्ट्रान वचून मोठे झाले। बाबलताबाई मंगेशकर, आशा भोसले, मंगेशकर कुटुंबीय सगळे जाणी देशाक अनेक नामना जोडून दिली। त्याच बरोबर आज बाय लोर्ना एक अभिमानाची गोष्ट आहा। आज रवींद्र भवन मोठे झाले। लोर्ना बायचो सत्कार करून असे म्हाका दिसता। I had a special reason for coming here today, and that is Lorna Bai is from village of Saligaon, Tabravado, right? And I am MLA of Saligaon. हांव सांगपाक दिसता की आज प्रशांत बाबान सांगलें की लोर्ना बायक रेकग्नायज जावपाक जाय। लोर्ना बायची जे तिचो तेणी कंट्रिब्यूट केला टू द गोवन म्युझिक। अशें म्हणटात की आर्टिस्ट सिंगर्स आर मेड, बट लोर्ना बाय इज बोर्न सिंगर, एक बोर्न आर्टिस्ट आणि एक बोर्न परफॉर्मर इवन टिल टुडे।